जरा पास देके वंस मोर जरा पास देके ए भौजी पगला गइल बारू का हो ना सरवा हई घघरी उठा के तू वीडियो बनावत तड़ू। अगर कोनो लड़ुहन के नजर तहार उघार टंगरी पे पड़ गइल तो तू समझ सकत बारू। ओई सरका जे कूद के मरी है जा चीर देनी फाट जाए। क्या बात कर रहे रे बाबा? मुंह में डालूंगा तो झटपट घुस जाएगा, चूसेगी तो खूब मजा आएगा, निकालेगी तो सट से निकल जाएगा। नाम बताओ। शर्ट से निकल जाएगा। लंड है एकदम करेक्ट आंसर बा ना भाई। जो ना हिसाब से हई भौजी हई अश्लील हरकत करतिया वो हिसाब से लंड एकदम करेक्ट आंसर बा। मैं नहीं मानता। ई हसोन के पानी बिना रगड़ में न पानी। अब देखो भाई लोग हम ज्यादा